और टीचर महतो राउरे नाम जी अपने के ब्लॉक से आइल बानी जनगणना खतिरा। बैठी बैठी बैठी। जब जब इलेक्शनवा आवेला तबे तबे सर वाला टपक जाई ना कि ना। हां ई तो या कैसे में होके करे जनगणना त कोरोना आ गइल बीमारी नु ओई के चलते ना भइल। अब होता 5 साल बाद। बाप रे बाप बड़ी दशा भई रहे कोरोना में हम। तो राउर नाम का है? टीचर महतो। टीचर महतो। गिरी संख्या हो गल 40। जी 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 लिखा न गइल बा घर पर। अच्छा हमें कय आदमी बा घर में? घर में बानी सामने के 11 आदमी। 11 आदमी। हमें मुखिया के नाम? मुखिया हम ही बानी टीचर महतो। जी जी। अच्छा और वो मेहरारू कय गो बालो? महाराज मेहरारू एके गो बिया। जा हां पूछे करलक जी लइका कय गो बा? लइका 9 गो बाड़ा सन। 9 गो आ 2 आदमी रहुआ लगे। हां ना जी। अच्छा ई 9 लइकवा राउरे हवसन ना कि रहुआ मेहरारू के बाड़ा सन में? पूछ क्या ए सुनी ना हमरा पूछे का मतलब रहल। हां जे एमे लइका कय गो लड़की कय गो बाड़ा सन? ए महाराज ये तरह ना पूछी। बोले 6 गो लड़का बाड़ा सन आ 3 गो लड़की बाड़ी सन। 3 गो लड़की। अच्छा ए सर एगो बात पूछी। हां देखी ना हई अनहिया आइल खनो तो उहिया में माछ आइल घरा बा तो कहनी जे भागसन हो घर में चलसन तो ओही में एगोड़ा उधिया गइल 10 गो रहलस। 10 गो? हां एगो उधिया गइल ओकरो ना लिखले। अच्छा लिख देता नी मिल जाई त मैं लिखाइए गइल आ ना मिली तो हो तो उधियाइले बराबर। हां होई बाद में एगो मर गइल। ठीक बा। अच्छा घर हो गइल एगो फूस के आ एगो ईंटा के बा ना? ओ नामे केनु बाटे ओ में पीछे से टाटिए लागल बा। अच्छा नीचे प्लास्टर भइल बा कि ना? माटी सब आ देख ले ठीक से लिखा है में गलत सलत ना लिखावल जाला ना तो बहुत दिक्कत होई रहुआ। ना महाराज हम झूठ बोले वाला आदमी ना है। आ ये सेफ्टी बा कि ना? ना सेफ्टी नहीं है। सेफ्टी नहीं है। आई सब लइकन के सड़क पर मैदान करावनी का? महाराज घरवा के पीछे खेत बड़ा सन उधरिया खेत में चल जाला। हमरा बुझा तो सब राउरे लइका जाके हने भट्ठे लगइले बड़ा। ना सर हने खेत में सब चल जाला सब। तो उन्हें भेज हम सेफ्टी बनवा ली सरकार के योजना से। अच्छा ठीक बा। ठीक बा। ठीक। अच्छा मुर्गा मुर्गी? मुर्गा तो नहीं के एगो मुर्गी बिया तो वो अंडा ना पारेली। अंडा ना पारेले तब वो ना लिखाई। अंडा पारत रही तो ऊकर जनगणना करे के बा। अच्छा घर कोनो सवारी घोड़ा गाड़ी ट्रैक्टरवा ना लिखा है ना तो हमारी इंदिरा आवास कट गई। नहीं खे कोनो गाड़ी नहीं एगो साइकिल बाटे वो काम चला हुआ चिहा के काहे बोलत है? ना नु सोच झूठ नहीं खनु बोला। ना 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 हां तो झूठ बोलत होगा तो पकड़ा जइबे में। ठीक। अच्छा बकरी कय गो बाड़ी सन? ना सर बकरी ओकरी नहीं खे। भैंस गाय? ना भैंसो गाय कुछ नहीं है। एगो दुआर पर तो पीला होइले नहीं खे। अच्छा ये कल बा कि ना घर में? ना एगो सड़किया के जरी कल हलवे में वो प्लास्टिक के कहा ओही से काम चलेला। ओही से? हां ठीक बा। जौन बतैलो बड़ा सही लिख देला बानी। गलत सलत नहीं खनु बतैले ना सर गलती नहीं कर। देखला जकरा गाड़ी घोड़ा होई अगर ट्रैक्टर होई या किसान होक बनू तो सरकार एगो ट्रैक्टर औरी देवे के कहले बा ओकरा के डबल दी। हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या